हेलो दोस्तों, नमस्कार। मेरे छोटे बड़े भाई बहनों को ढेर सारा प्यार और मेरे बड़े बुजुर्गों को हाथ जोड़कर प्रणाम। ये सवेरे सवेरे की क्लिप है। सवेरा तो के है, घाम निकल रहा है, टाइम होगा 7:30 या 8 बजे सी का, और धूप सही निकल रही है। और मैं बार बार मैं देख रही हूँ दूधिए की बाट। दूधिया आ जाया करे 7, 7:30 बजे, लेकिन आज फिर तो उसने लेट कर राखी है। तो सोचा और कुछ काम तो था नहीं, क्योंकि मैं भीतर काम करण लाग जाऊंगी तो बाहर ने वो हॉर्न दे जाओगा, क्योंकि साधन घणे चाले हैं और ये बेरा लागे नहीं कि भाई दूधिया आ गया या ना आ गया है। तो इस मारी फिर बार बार में मन्ने बाहर ना आणा पड़ रहा है। और श्याम ही दूध लेके जाया करे, तो मैं उड़े देख रही थी, पहले उड़े दूध लेके न फिर म्हारे दूध लेण की खातिर आया करे। तो आज मैं चुगरदे ते देख रही हूँ कि कितनी बार में आओगा, कितनी बार में नहीं। और फ़ोन नंबर उसका है डायरी में, लेकिन मैंने तो मेरे फ़ोन तो मिलाया नहीं, और वो घर पे थे नहीं, वो जा रहे हैं कल शाम तई बालकां ने लेने की खातिर। तो बस यही काम तो कुछ है नहीं, अपना घर घर का करना है। बाहरी झाड़ी मैंने काट ली है और ये देख रही हूँ, ये पौधा लगा रखा है ना, इसमें मतलब फुटेर भी सही हो रही है और बीच बीच में तो डाली एक आधी इसकी सूख रही है। कोई ऐसा कीड़ा लाग रहा है जिस पत्ता पे बैठा है ना, वो पत्ता सूख जा है। और ये इसमें दाऊं मैंने गौर करके देखा तो एक इसी मकड़ी सी है, वा ए इसने बेरा कोनी दिक्कत आ रही है कि ऊपर ते जो फुटेर थी उसमें भी थोड़ा सा कालापन सा आ रहा है। तो किसी ने कुछ बेरा हो के दवाई गेरा के ना गेरा, वैसे सही फुटार चालती चालती जोड़े वो बैठा है ना, उड़े वो पत्ता बाल दे है और पीला होकर न फिर बल जाए है। तो ये एक पत्ता मैंने देख्या बलेड़ा, तो वो मैंने तोड़ के न एक ओड़ ने गेर दिया था। और खाद खूद तो कुछ गेरी नहीं है, और बाद में देखांगे किसे तो बूझ बाझ कर न फिर ही कुछ न कुछ इलाज करना पड़ेगा। और ये है चौमासा में बोया था, जो काला धतूरा बोल्या करे हैं वो है। यो पेड़ सही हो रहा है, इसकी टहनी भी सही है, लेकिन जड़े तै इसके बीज से आ रहे हैं ना, उड़े तै यो थोड़ा सा सूख सी गया है। और वैसे आ रहा है, फुटेर भी आन लाग रही है इसमें, लेकिन पहले जो आ रहे थे ना पत्ते, तो उनके सेती वो सूख रहे हैं। तो ये तो चलो हरया भरया रह जाएगा। और आज फिर मैंने सोचा कि भीतर का कोई काम नहीं है, बार बार मैं दूधिए की गाल में बाट देखनी पड़े है, तो आज फिर ये आ गई हूँ किसी के घर पर कब्जा करण की खातिर। ये बात है मजाक की। यो मेरे देवर का है घर और वो जा रहा है फौज में, तो ये पहले तो उरे रहा करता, फिर भिवानी रहन लग गया। तो ये कुछ उरे सामान पड़ा था, मन्ने तूड़ी ताड़ी गेर राखी थी, तो ये दो बार तो मन्ने बाहर ही निकाल दी थी, लेकिन ये आंधी रेला आवे है ना, इसमें तूड़ी ताड़ी और कुछ अड़ंगा उड़का आ जाए है, तो यो कई दिन का इकट्ठा हो रहा था और जम रहा था इनमें। तो आज सोचा कि पहले इसकी सफाई कर दूँ और काम मैं बाद में करूँगी। तो पहले तो इसने इकट्ठा करके न तीन चार तासड़े भर भर के न रेत के, ये घास सा जाम रहा था, ये सारा करके न और फिर आई थी। ओ सॉरी, ये क्लिप है ना जिस तरिया पहले की पाछे, पाछे की पहले लाग रही है, तो इनने कर दियो थोड़ा है इग्नोर। तो आज बस मन बना ही लिया था, और कई बार मन तो बना लिया, लेकिन शाम के टाइम पे है ना ये हो जाए है, धूप आ जाए है और गर्मी सी ज़्यादा लागण लाग जाए है। ये भी इस आंगन में सारा में छाया सी है, तो पहले मैंने सारी माटी इसकी कुआड़ कूड़ा की छुटा के देखी, तो मैं छुटाण लागी तो कुआड़ गल रहा था, इसमें डिमक सी लाग रही थी, तो वो कुआड़े मतलब भूर भूर कने छूटण लाग गया। तो फिर मन्ने डंडी ते तो करी टाल और थोड़ी सी भारी मार के इसी तरिया कर दिया। आज एतवार है और छुट्टी भी ले राखी थी, जो घर पे होंदे ने, तो इसने कुआड़ा ने खुलवा के ने और भीतर ते थोड़ी सी बारी पोछा करके, और मन्ने भी इसमें ते मेरी नाज की जो टंकी है ना, वा भीतर रखी है। एकली का तो मन नहीं करे इसने खोलण ने, तो पहले तो सारी इसकी माटी कुचर कुचर के ने सारी, क्योंकि आंधी आने के बाद में बूंद आ जाए हैं तो वो जम जाए है, बहुत ज़्यादा माटी हो रही थी। तो ये सवेरे सवेरे ये कुछ सामान धरया है, लोह लंकर का सामान है नी, ये एक ओड़ ना हटा हटा कर सारा आंगन आज बिल्कुल मैंने साफ कर दिया है। और ये है, दो तीन बार मन बना लिया इसने खोलण का, लेकिन चाबी गुम होगी। और एक बार चाबी पाई थी तो वा चाबी तो यो ताला खुल्या नहीं, क्योंकि इसमें लाग रहा है जर, इसमें तेल ताल गेर कर ना और थोड़ी सी मेहनत करके ना खोलना पड़ेगा। तो देखूंगी यो खुलेगा कि नहीं खुलेगा, वा बाद की बात है। और ये मैंने साफ करने के बाद में माटी मुट्टी सारी हटाने के बाद में थोड़ी सी क्लिप बनाई थी। तो ये देख रही थी और यो अड़ंगा उरे न पड़ा था नी, सारा बाहर बूर कने इसा सुथरा कर दिया था। एक है ना, घर में आदमी रहंदे हो ना तो उसकी रोज की रोज केयर होंदी रहे हर एक, थोड़ा सा उरे ने लिकाड़ भी कोनी। पहले तो यो बारना खोल रखा था ना, तो उरे ने लिकड़न बड़न का भी था। और कुछ मेरी या हेल्प हो रही थी कि भाई मैं इसमें रसोई का काम सा कर लिया करती, लेकिन फिर मैंने सोचा कि कोई लोग नू सोचेगा कि भैया अपना हक ने छोड़ के दूसरे ने खाण के चक्कर में है, तो फिर वो कहा करे राड़ तै बाड़ भली। तो इस मारी फिर मैंने अगला तई कह दी, बंद करके चले जाओ, कदे टाइम लगेगा तो साफ सफाई कर दूंगी, नहीं तो के नाम है कोनी मन करया। क्योंकि आजकल ऐसा काम हो रहा है कि अपना ही बनाना मुश्किल हो जाए, चाहे जगह घणी हो चाहे थोड़ी हो। दूसरे का तो कोई बेवकूफ आदमी होगा वो लोभ देखेगा, लेकिन खुले घर में दीवा बाती हो जाए या और हो जाए तो है। ये चीज़ है ना, बार बार में तो बनन की होंदी कोनी है, लेकिन कोई खुला हो तो कोई किराया कुराया आला भी रहने की सोचे। तो यो मेन गली में तो मुँह है नहीं, लेकिन फिर भी एक प्लाट हो गया इसमें, वो भी नहीं रख सकते। तो इस मारी फिर ये आज मैंने सारे लोह लंकर एक ओर न गेर करना और सारी मिट्टी इसकी निकाली है। और इब टाइटल कुछ ऐसा लिखूंगी कि के नाम है, अगले देखेंगे ना तो उनने के बेरा झुंझला आओगी, के रिएक्शन रहेगा, वो तो मन्ने भी नहीं बेरा है। लेकिन टाइटल मैं लिखूंगी कि दूसरे के घर पे मैंने कर दिया है कब्जा। तो बुरा तो कोई मानियो ना, कब्जा तो किसी का कोई होंदा नहीं है। हाँ, नू है थोड़ी सी साफ सफाई टाइम के अनुसार करण की पूरी कोशिश करांगे। और बराबर में ये जिस तरह माटी जमे है तो दूसरे घर की भी वाह होवे है, नूनी नानी सौ चीज होवे है, तो इस मारी फिर मन्ने भी थोड़ा सा ध्यान देना पड़ेगा, थोड़ा सा कोनी। वाह आने के बाद में छुट्टियां में और फिर जो डिसीजन होगा वो लेके देखांगे कोई ना कोई, तो इसका प्रबंध करना ही पड़ेगा। और लिपाई लुपाई भी इसकी नीचे तक करवानी पड़ेगी उनने एक आधे कट्टे की, क्योंकि ये देखो, क्योंकि ये भुर भुर कने पुरानी जो लिपाई हो रही है नी, सारी ईंट, एक आधी पीली ईंट आ जाए है, उनमें भी वो हो जाए है। और ये उरली साइड तो मेरा लैटरिन बाथरूम बन रहा है ना, तो उरन तै भी हमने मरवानी पड़ेगी आधा पद्धा कट्टा का मसाला तैयार करवा कर ना और फिर बनवाना पड़ेगा, क्योंकि एक एक चीज की कीमत बेरा लागे है कि खुद पे पड़े है जिद। इब नू बेरा है कि एक घर बनाना, एक कमरा बनाना कितना मुश्किल हो जाए है, और वो एक लापरवाही की वजह से है ना सारा सिस्टम खराब हो जाए है ना, तो थोड़ा सा जी सा भी दुख पावा है। और ये आज देख लो मैंने कितनी सुथरी तरिया है थारा घर की सफाई कर दी है। इनाम में कुछ देना चाहो तो ठीक से, आपकी मर्जी है, नहीं देना चाहो तो बस गाल ना दियो और चाहे कुछ भी दे दियो, मजाका की बात है। वीडियो ने देखेंगे जिद वो हांसी भी करेंगे और उनका बेरा भी कोनी के करेंगे के नहीं, दिमाग उनका ऐसा आए है, कोई एक आधी बात उनके चुभ गई ना तो वो फिर मेरी रैली काढ़ते भी वार नहीं लगावेंगे। ज्यादातर उस्ताद है पति देव का भाई, भाण की तो नू है कि चाल जाए एक आधी, लेकिन वो बात करेगा न, जिद भी मेरे तो बात करेगा तो वो लड़ाई वाली बात करया करेगा, क्योंकि उसके मजाक में भी लड़ाई छुपी हुई है। तो चलो, हंसी मजाक की बात तो बहुत हो ली है, बहुत अच्छा लगा सफाई होने के बाद में। सफाई चाहे किसी भी चीज़ की हो, और वो ज़्यादा सफाई वाले आदमी हैं तो उनकी तो ज़रूरी हो जाए है सफाई करनी। और ये देख, तीन, दो तासड़े तो मैं बगाया ही हूँ और ये दो तासड़े और भरेंगे ही वे। पहले तो इनका मोटा मोटा अड़ंगा बगाया ही थी और ये बाद में फिर सारा साफ करके ने और दो तासड़े और भरे थे। तो ये कुछ ऐसा लुक आ रहा है। बिना अड़ंगा ठाए, नून तो अड़ंगा नहीं ठाया है, कम ठाया है। और ये भाई जो लोह लंकर का थोड़ा घणा सामान है, यो मेरा भी धरया है उरे। तो इसने भी कोई कबाड़ी आओगा तो ये पीपे पापे ही हैं, इन्हें दे दा कने टंटा मिटावांगे। इब आण की तैयारी तो बता रहे हैं वो, लेकिन उनकी पक्की तसल्ली कोनी है। वो आंदे आंदे कई साल हो गए, लेकिन आवेंगे ना जिद नू बेरा लगेगा कि हाँ भाई, आ गए हैं। और टंकी टंकी निकाल के ना उसमें भी पेंट पांट मारना था। देख मेरा हुलिया देख, सुबेरे सुबेरे का के हो रहा है, नहाण धोण में मन्ने लेट हो रही है, दूधिए की बाट देख रही हूँ। ये काम कर लिया था और बाहर का मन्ने के नाम है सारा कूड़ा काड़ा घाल लिया था, जिद जाके दूधिया आया था। 1-1.5 घंटा तो इसकी साफ सफाई करण में जरूर लाग गया था। 8 बजे लागी थी, 7:30, 8 बजे लागी थी और मन्नै 8:45 बज गए थे। इसका कूड़ा काड़ा काढ़ के ना और साफ सफाई करी कुआड़ कूड़ा की भी। और ये देखो, कई जगह तो नूणी लाग रही है ईंटां में, ये आपे आप भुर भुर के ना झड़न लाग रही है। तो यो है भाई जो फौजन है उस सिस्टर का घर। तो आज इसका भी कर दिया है मैंने साफ सफाया और ये बहुत ही जल्दी इस पर करूँगी मैं कब्जा। एक लड़का रहेगा इस घर में और दूसरे वाले का मैंने बना रखा है, उसमें ही। ज़्यादा प्रॉपर्टी म्हारे पास है नहीं। तो ये आ गया था दूधिया और बाल्टी में बड़ गई थी कीड़ी, तो आंदे साथ मैंने सुनाई चार बात दूधिये तई। और फिर मैंने दिया दूध। यो टाइम 9 बजे सी का, 9 बजण में बस 5-4 मिनट की कमी रह रही होगी। तो आंदे मैंने फिर उस तई कही कि भैया, कीड़ी भी बड़ गई है और के नाम है, दूध तन्नै बहुत ज़्यादा लेट कर रखा है। आज मैं कहा तेरा ब्लॉग बनाऊंगी। हंसण लाग गया, न्यू बोला, कोई बात कोनी, मेरा ब्लॉग बना लो। उसनै ये नहीं बेरा है कि भाई मैं ब्लॉग बनाऊँ, क्योंकि कति शरीफ छोरा है, बिल्कुल न्यू है, ना फालतू बात करे ना वो। लेकिन मैं दूध देण कम आया करूँ हूँ, मैं कै तो बालक हों जिद बालकां नै भेज दिया करूँ बाल्टी लेकर, या वो हों नै तो उननै भेज दिया करूँ हूँ। मैं बहुत कम ही बात करया करूँ, वैसे ना तो मैं सच्ची लागू हूँ। लेकिन आज कोई घर पर था नहीं और फिर इसने भी लेट कर रखी थी, तो इस मारी मैं दूध देण की खातिर आ गई। यो न्यू ही बता रहा था कि मैं चाची दूसरे गांव में दूध लेण की खातिर चला जाऊँ ना, तो कई कई तो इसे हो जाए हैं कि रुक के मारे जावां हां, बाहर नै निकले ही कोनी। मखा भाई, या हो जाए है कि दूधिये नै दूध की जरूरत हो है तो वो तो भीतर जाके भी बोलेगा। और मेरा ये हिसाब है कि मैं किसी नै बाट दिखा कर राजी कोनी रहा करूँ। मेरे न्यू है दूध देना है ना, तो मैं 7 बजे टाइम है ना इसका, तो बार बार में मैं चक्कर काटण लाग जाऊँ करूँ। किसी और का भी हॉर्न बाजेगा तो मन्नै बाहर नै जाके देखना पड़े कि कदे दूधिया आ गया। तो दूध देने के बाद में ये प्याण लागी थी मैं पानी। तो चलो, इस ब्लॉग का तो करती हूँ मैं यहीं पे एंड। कल फिर मिलेंगे एक और नए ब्लॉग के साथ। धन्यवाद जी। और हाँ, जो भी नए सदस्य जुड़े हैं उनसे रिक्वेस्ट है, चैनल नै सब्सक्राइब कर दें, लाइक कर दें, और किसी नै भी थोड़ा सा ब्लॉग अच्छा लगे तो कमेंट करके ज़रूर बताएं। और ये